धर धर धर. अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहिड़ा हाल भोतार, ख़ुशि आहियो? ख़ैर ख़ैर, दुआयूं दुआयूं अल्हम्दुलिल्लाह। भोतार इहो असां बाबा जंडू खान जा रहक आहियूं। जी जी। तव्हांजो ॿुधोसीं त दोस्त आहे। बिल्कुलु बिल्कुलु आहे दोस्त असांजो। आहे न भा? जी जी बिल्कुलु आहे, भाउ माण्हू आहे। असां हुन जा रहक आहियूं। कल्ह टियों ॾींहुं असांजो थ्रेशर लॻो आहे। जी जी। रसल में दाणो वञे न ॾिनई झंडू झंडू खान बाबा। ऐं जेको आहे सो वरी जॾहिं असां हिसाबु किताबु कयो आहे त हुननि ते असां ते ॾमरिजी पियो आहे, असां खां राखी बि फुरे वरिती अथई। मां हाणे नंबर मिलायांसि, कॉल कयांसि थो, अचे थो, को तव्हां कॉल कयो? मां कॉल कयांसि थो, को मसइलो ई न आहे। तव्हां वेट कयो 2 मिंट, को मसइलो ई न आहे, अची वेंदो। हलो, किथे? जी जी हा, अचां हमारे बंगले ते, अच अच हमारे बंगले ते। ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, अचे थो, 2 मिंट तव्हां वेट कयो। हा बिल्कुलु बिल्कुलु। अरे दो भला छा है? अरे यो थी तू हिते हा मिलो मिलो। ए थोरो मिला है ना बिस्मिल्लाह। खैर है बाबा ने खैर है। खैर खैर दुआयूं अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। ए मजे राख हिते बीठो खैर है। हा खैर आहे, थोरो मसइलो को मसइलो ई न आहे। तव्हां वियो हिते, वियो तव्हां वियो वियो वियो। अच्छा तो मतलब खबर है जो खैर है बाबा। खैर खैर खैर, सफा मजल में अमुल अमुन करा। यार गाल बद मां वणा पे जमीन ते कमण वरी अचानक फोन कयो तो अच हेडे वरी भला छा थे, मां अल्लाह खैर करे। खैर त हुयो न? हा खैर हो। अच्छा खैर हो। हे मां जे राह किथे किया खैर त मां तव्हांजी शिकायत खणी आयो आहियां। तव्हां कहिड़ो भाऊ? तार हे किया हुआ तो रे भला मुझे राख हले त बीठो हुजो, मूंखे त ख़बर न आहे। शिकायत जो झंडू खान जी खणी आयासीं। झंडू खान तव्हांजो दोस्त झंडू चवंदो झंडू साईं झंडू खान तव्हांजो दोस्त बाबा, असां उन रहक शिकायत खणी आयासीं। शिकायत रहक झंडू बस बस मां सम्झी ख़बर न आहे छा हिनखे थोरो विसारण जो बीमारी आहे। मुंहिंजो यार आहे, मूंखे ख़बर आहे। कई थी तव्हां बाबा न? जी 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 ॿुधायो। हिकिड़ो मिंट अदा हिकिड़ो मिंट थोरो बीहो, मूंखे ख़बर आहे न हिन जो, मां हिन सां गॾु रहियो आहियां सॼो। हाणे तव्हांजो हवाल मूंखे हिनखे यादि ॾियारणो पवंदो कहिड़ी तरह सां मूंखे ख़बर आहे। बाबल हा बस ॿुधायो। हिकिड़ो दाह खणी आया अच्छा मुंहिंजी। हा हे जा घरों आया दाह खणी आया तुंहिंजी चई त चई हा चई तव्हां खणी आया हो न तव्हां? बाबा मां पाण ठीक आहे, तूं बि हुए? हा तव्हां ॿई हुयो। हा सही आहे। छा चवनि पिया? हे चवनि पिया चई झंडू तुंहिंजो दोस्त आहे। मां चयो बिल्कुलु झंडू त मुंहिंजो दोस्त आहे। दुश्मन आहे छा? तॾहिं त शिकायत खणी आयो त पोइ अरे छा खणी छा खणी आयो? चांहि खणी आयो। हा चांहि त हाणे शिकायत ओ अहिड़ो वॾेरो हो तहिड़ो ॿई सफ़ा खे कम जाए न, ॻाल्हि विसरी वेंदी आहे हुनखां, ॻाल्हि विसरी वेंदी आहे। ठीक आहे ठीक आहे। थ्रेशर लॻो आहे, झंडू खान न ॾिनो आहे, ॿियो ज़मीन बि राख बि फुरियो आहे तव्हांजो। हा हा हे तव्हांजो दोस्त। ठीक आहे ठीक आहे। पोइ इहो तूं हिनजो कीअं कयो आहे? तूं त अहिड़ो कंदो बि न आहे। जी जी तुंहिंजो असांजो अरे वाह चुप कंदे न कंदे छा भला सॼी उमिरि खाइनि था पटे जंहिं महिल तंहिं महिल ॾिसोसि 5000 ॾे वॾेरा 10,000 ॾे। हाणे जेसि ताणी फसल लहे तेसि ताणी मुकारो पंहिंजो करे खाई पी वञनि था, ऐं जंहिं महिल अन जो हिसाबु अचे थो त कमु पूरो थो थी वञे। हर भाणा ज़हर छा भला। पोइ हिनजो त को कसूर ई न आहे न। पोइ अॼुकल्ह तव्हां पाण ॾिसो था काथे महंगाई चोट चढ़ी पई आहे, काथे लॻो पियो आहे फसल फाड़ी 8,000 भण थी वियो आहे। पेट में सूर पए थो कंहिंखे। तव्हां पंहिंजो बि त ख़्यालु कयो न, जेको अचे थो दर खड़क ठक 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 फलाणे असांजा दोस्त त थिया, असां हुननि खे तकलीफ़ ॾिनीसीं, आया बि सही। तव्हां पंहिंजो बि त कुझु कयो न, ख़्यालु त रखो। चुप कर, ॻाल्हि ॿुध न। पवे थो कंहिंखे पेट में सूर, सिधो झंडू खान वटि साईं असांखे 5000 ॾे, छोकिरे खे पेट में सूर पियो आहे। अरे अचे थो दर ते फ़क़ीर पिनण, साईं भई 10,000 ॾे फ़क़ीर खे ख़ैरात ॾियणो। अरे छा झंडू खान इन जे लाइ वेठो छा? वरी हिते अची शिकायत करे त वरी अञा न लॾाए हिन खे, लॾाए न चयो छा कयां मां? अबा मां हक़ ते आहियां मां। तूं हक़ ते आहियां। बाबा हाणे वठूं था हिकिड़ो कटो भाणियो लिखिया पिया आहिनि ॿ, विसरी थो वञे। जी थैली वठूं था हिकिड़ी लिखी पई। बाबा फ़ैसिलो कर, तूं फ़ैसिलो कर, मूंखे मंज़ूर आहे, तूं बाबा कर जेको चवे बसि। बाबा हाणे तूं निभाइस जेको फ़ैसिलो करेसि। हाणे मां बाबा करे थो फ़ैसिलो करे थो। कहिड़ो फ़ैसिलो? छाजो फ़ैसिलो? अरे विसरी वञे थो यार, विसरी वञे थो। छाजो फ़ैसिलो? तव्हां बाबा हा। هاڻي ياد ايندو. ها ڇا ڇا ها توهان جيڪو اگر ها فيصلو او ته پوء توهان کي چوان ٿو پيو نه بس چيو آهي هن مان توهان جو ڳالهو ڪيانس ٿو بس توهان جو ڳالهو ڪيان ٿو بس جيڪو آهي نبيريون ٿا ڪم کي ٺاهيونس ٿا نه بس نه چئونس ٿا نه ٻني ڏيندو نه فيصلي ۾ پيو ته ڏيندو نه پيو ته بس. هاڻي توهان اهو پڇو ته هڪ ڀاڻ سان وجهون ٿا زمين ۾ ٽي ٻه باشڪا لکيا پيا آهن زهر جي هڪ ٿيلهي آهي ٽي ٿيلهيون لکيون او ته ڀائو اڄڪلهه مهنگائي ٿي وئي آهي اڄڪلهه. هاڻي پاڻ ڳالهه مڃيو ٿي صفا ظاهر معنيٰ هڪ ٻوري وجهن ٿا زمين ۾ ٻيو ٻوري کڻي وڪڻن ٿا معنيٰ اڃا مان هنن کي نه وٺان حساب ڪتاب. تو وٽ اهي شاهد آهن؟ ها. ته بس پوء شاهد هن وٽ آهن ته پوء پتا ته ڪوڙا آهيو سراسر نه بس منشي ڇا جي لاء آهي مون وٽ ڀلا سڀ ڪجهه هاڻي تان هلو تان هلو. منشي تان جو کائي ٿو اسان کي هڪ ڏئي ٿو تان لکي ٿو ٽي. هاڻي تون وڃ سڌو ڳوٺ وڃ مان اچان ٿو مان هن کان پاڻ اهي فتوا وٺان ٿو جيئن مون کي اگر هن چيو ته توکي ويهائيندومانء جو هن چيو لڏائيس ته پوء لڏائيندومانء بس ڳالهه مان نه ويندس جيستائين مان کي زمين نه ملندي مان نه ويندس. ڪهڙو ڪيو مقرر هن جو هاڻي هن کي به ڳالهه وسري وئي مان سمجهان ڇا جو ڇا جو ڀاء امير ويندا ني ته تو هوڏي هيٺ ويس ٿو رڪ ماڻهو هيتري مٿي ڪري چڙهي ويس ٿو زمين جي جهنڊو خان نه ڏيندو مان نه اٿندس. ڇا ٿو چوين تون هاڻي ڇا ڪهڙو مقرر ڪيس ڏيس. ته اهو بس فيصلو ڪيانس ٿو توهان فيصلو مان ڪيان فيصلو فيصلي تي بيهندو. ڪريس بس ڪريس. پر وساري جو نه. ڪري ٿو نه بابا هاڻي. فيصلو ڪيانس ٿو نه بس مان. ها ڇا هاڻي ٻڌايس ڇا ڪجي هن سان. هاڻي مان فيصلو ڪيان منهنجي فيصلي تي بيهندين؟ بيهندو نه ته مان هڻانس وري. نه نه مان بيهندس بابا. پڪي ڳالهه آ؟ هي ٻيو جو سنگتي وٺي آيو آهيان اهو بيهندو تنهنجو؟ تارا وڏا اٿس ڪاوڙيو بيٺو آ. بيهندين تون به بيهندين؟ بابا هاڻي توهان کي چڱو مڙس هاڻي منهنجو اهو فيصلو آهي منهنجو اهو فيصلو آهي ان جيڪو ويو سو ويو سمجهه ڳالهه آئي نه. ان ته هاڻي کڻي ويو نه بابا، ان ويو واڻي وٽ پهتو موٽندو ته ڪونه نه، توهان کي خبر آهي پاڻ کي. خانپور ۾ وڪڻي ڇڏيوسين ڀاء، خانپور ۾ وڪيوسين. ٺيڪ آهي، هاڻي ان جيڪو ويو سو ويو، باقي جيڪي توهان کي پنهنجي زمين آهي، اها زمين توهان کي موٽائي ڏي ٿو، بس. بس نه، راضي؟ زمين ۾ ڇا ته اڙي چپ ڪندي هاڻي، هن ئي چيو ٿي اهو به. ته بس هاڻي مان چيو جڏهن منهنجي ڀوتار جي توهان نه بيهندو ته پوء باقي ائين ته پوء موڪل ته پوء ملبو اهي نه پوء باقي. وڃي ڪري پني کاء گذارو ڪر سال ڪڍ زمين هن جي چوڻ تي نياز نه ڏيانء اهو به. بس بس مان ڏنو. هلو ٺيڪ آ تان هلو. صحيح آ. ڪوپ رک ڪوپ به کڻي ويندين ڇا؟ نه معنيٰ تون اسان ان توکي نٿا پيئون ته وري ڪوپ کڻي ٿو هل بابا هل مان اچان ٿو هل. بس ٿي ويو. هاڻي مانکي ٻني نه ملي. مان ويٺو آهيان نه بس مانجو فيصلو پٿر جي ليڪ اٿس بس. هلو. بس مان جڏهن فيصلو ڪري ڇڏيو بس نه جان جان ڇڏيو بس. مار پوين اهڙا بابا سڄو کائي ٿا وڃن پهريون اڳواٽ ۾ هر چيز. لڳن ئي چهري مان مون ائين لڳن پيا فراڊي لڳن پيا بس. هاڻي تو چيو ته ڏنومانس. هاڻي ماڻهو ڪس ڪسر ٿيندو آ هاڻي هلڻو آ پاڙو آ هر هڪ راهڪ سڀ توکي مان کي خبر پئي. وري ٻيو راهڪ هاڻي مون کي ملي به نه هاڻي يعني چيوس ته ها بس. ٿورو ماٽو اچي ويس ڀلو اٿس. ها بس صحيح. هاڻي مان هلان ٿو باقي وري بس الله خير ڪندو وري اسان کي به گهڻا ڪم ڪار جاڏو ڪاڏو اهي الائي فون ڪي منهنجو ڇرڪ نڪتو مان چيو الائي ڇا ها اهي شڪايتان به گهڻيون اچن وڃن ٿيون بس پوء الله خير ڪندو سدائين گڏ بس. تو وارا راڪ ته صحيح آهن نه جا اهي به اهڙي ڪرن. نه نه مان جا راڪ به صحيح نه ڪرن ٿا اهي سڀ. چڱو ٺيڪ آهي الله خير.